ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज जगदलपुर म संभाग स्तरीय बस्तर पंडू महोत्सव के करिन शुभारंभ। किहिन कि केंद्र सरकार के माओवादी के खिलाफ कार्रवाई ले बस्तर म भय, असुरक्षा अउ अविश्वास के वातावरण खत्म होत हे। केंद्रीय गृहमंत्री अमित शाह ह छत्तीसगढ़ के दौरा म आज पहुंचिन रायपुर। प्रवास के दौरान राज्य म आंतरिक सुरक्षा के बैठका के संगे संग कतकोन कार्यक्रम म भाग लिहीं। अउ बीजापुर अउ सुकमा जिला म आज 51 झिन माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज जगदलपुर म संभाग स्तरीय बस्तर पंडू महोत्सव के शुभारंभ करिन। कार्यक्रम ल संबोधित करत ओमन किहिन कि आदिवासी मन के संस्कृति म छत्तीसगढ़ के आत्मा बसथे। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ अइसन राज्य हरय, जिहां सरकार ह अपन संस्कृति, जनजातीय परंपरा अउ प्राचीन विरासत मन ल संजोय बर बस्तर पंडुम जइसन आयोजन करत हे। आयोजन ह आदिवासी मन के गौरवशाली संस्कृति के जीवंत उदाहरण हरय। राष्ट्रपति ह किहिन कि बस्तर पंडुम महोत्सव के माध्यम ले देश अउ दुनिया ल बस्तर के जनजातीय संस्कृति के झलक देखे बर मिलथे। ओमन बस्तर क्षेत्र म आदिवासी नोनी मन के शिक्षा ऊपर विशेष जोर देवत किहिन कि जनजातीय नोनी मन ल शिक्षा ले जोड़े बर शासन के संगे संग समाज अउ उंखर माता-पिता ल घलो आगू आना होही। राष्ट्रपति ह किहिन कि बस्तर जइसन जगह ह पाछू चार दशक ले माओवाद के समस्या ले परेशान रिहिस। एखर सबले जादा नुकसान क्षेत्र के आदिवासी युवा अउ दलित मन ल उठाए बर पड़िस। राष्ट्रपति ह किहिन कि केंद्र सरकार के माओवादी आतंक के खिलाफ कार्रवाई ले बस्तर म भय, असुरक्षा अउ अविश्वास के वातावरण खत्म होवत हे। ओमन किहिन कि बड़ संख्या म माओवादी मन हिंसा के रद्दा छोड़ के समाज के मुख्य धारा म लौटत हें। राष्ट्रपति ह किहिन कि राज्य सरकार ह आत्मसमर्पण करइया माओवादी मन के पुनर्वास बर कतकोन विकास अउ कल्याणकारी योजना चलावत हे। संगे संग नियद नेल्ला नार योजना ह गांव के लोगन मन बर बड़का भूमिका निभावत हे। केंद्र सरकार डहार ले पीएम जनमन योजना अउ धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान जइसन कार्यक्रम के माध्यम ले सबले पिछड़ा जनजाति मन के गांव ल विकास ले जोड़े जात हे। राष्ट्रपति ह किहिन कि बस्तर क्षेत्र म पर्यटन जइसन जगह बने के पूरा क्षमता हे। इहां के प्राचीन संस्कृति, प्राकृतिक सुंदरता, जलप्रपात अउ गुफा मन ह पर्यटक मन ल सुघ्घर भर लागथे। राष्ट्रपति ह बस्तर के लोगन मन ल अपील करिन कि ओमन राज्य अउ केंद्र सरकार डहार ले चलाए जात कल्याणकारी अउ विकास योजना मन के फायदा उठावंय। उहें, समारोह ल संबोधित करत राज्यपाल रमेन डेका ह किहिन कि बस्तर पंडुम जनजातीय लोक संस्कृति के उत्सव हरय। त उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि बस्तर पंडुम सिरिफ एक ठिन आयोजन नइ हरय, भलुक जनजातीय समाज के जीवन, बोली भाषा, नृत्य, गीत, पहिरावा, खान-पान मन ल जीवंत बनाथे। मुख्यमंत्री ह किहिन कि बस्तर आज विकास के रद्दा म आगू बाढ़त हे। जानबा के मुताबिक, बस्तर पंडुम महोत्सव के तहत संभाग स्तरीय प्रतियोगिता मन के आयोजन आज ले शुरू हो गे हे, जउन ह 9 फरवरी तक चलही। ए दौरान 84 दल के 700 ले जादा कलाकार मन अपन सांस्कृतिक प्रस्तुति दिहीं। एमा जनजातीय नृत्य, हस्तशिल्प, पारंपरिक जनजातीय व्यंजन अउ वाद्य यंत्र जइसन प्रस्तुति शामिल होही। कार्यक्रम म बास्तानार क्षेत्र के आदिवासी युवा मन ह विश्व प्रसिद्ध गौर नृत्य पेश करिन। एखर पहिली राष्ट्रपति ह जनजातीय परंपरा ऊपर आधारित प्रदर्शनी ल देखिन। ए दौरान ओमन आने-आने स्टॉल म जाके उहां लोगन अउ कारीगर मन ले मिलके उत्पाद मन के जानबा लीन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह भारत अउ अमेरिका के बीच अंतरिम व्यापार समझौता ल सुखद खबर बताए हे। ओमन दुनों देश मन के बीच बढ़िया संबंध बने ऊपर अमेरिका के राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ल धन्यवाद दीन हे। सोशल मीडिया पोस्ट म प्रधानमंत्री ह किहिन कि ये फ्रेमवर्क भारत अमेरिका साझेदार के गहराई, विश्वास अउ गतिशीलता ल दर्शाथे। ओमन किहिन कि एखर ले भारत के मेहनती किसान, उद्यमी, सूक्ष्म, लघु अउ मध्यम उद्यम, मछुआरा अउ आने लोगन मन बर मौका खुल के मेक इन इंडिया ल मजबूती दिही। उहें, केंद्रीय वाणिज्य अउ उद्योग मंत्री पीयूष गोयल ह दिल्ली म राखे गे संवाददाता सम्मेलन म किहिन कि ये समझौता ले नवा मौका खुलही अउ आगू दुनों देश के बीच 500 अरब डॉलर व्यापार के लक्ष्य राखे गे हे। इही बीच, प्रदेश के मुख्यमंत्री ह किहिन कि भारत अउ अमेरिका के बीच अंतरिम व्यापार समझौता होए ले छत्तीसगढ़ के सूक्ष्म, लघु अउ मध्यम उद्यमी मन ल अमेरिका बाजार तक नवा पहुंच मिलही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह ह छत्तीसगढ़ के 3 दिन के दौरा म आज रायपुर पहुंचिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह माना विमानतल म श्री शाह के स्वागत करिन। प्रवास के दौरान श्री शाह ह राज्य में आंतरिक सुरक्षा, वामपंथी उग्रवाद के समीक्षा करे के संगे संग कतकोन कार्यक्रम मन म भाग लिहीं। कार्यक्रम के मुताबिक आज देर संझा रायपुर म बड़का अधिकारी मन के संग एक ठिन बइठका लिहीं, जेमा राज्य ले जुड़े प्रशासनिक अउ सुरक्षा विषय ऊपर गोठबात करे जाही। काली 8 फरवरी के ओमन वामपंथी उग्रवाद ऊपर एक ठिन उच्च स्तरीय सुरक्षा बइठका के अगुवई करहीं। इही दिन केंद्रीय गृह मंत्री ह राष्ट्रीय कॉन्क्लेव छत्तीसगढ़ @25 शिफ्टिंग the lens म मुख्य अतिथि के रूप म शामिल होहीं। उहें, श्री शाह ह 9 फरवरी के जगदलपुर म चलत बस्तर पंडुम महोत्सव के समापन कार्यक्रम म शामिल होहीं। बीजापुर अउ सुकमा जिला म आज 51 झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। ए माओवादी मन ऊपर कुल 1 करोड़ 61 लाख रुपया के इनाम राखे गे रिहिस। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, बीजापुर जिला म दक्षिण सब जोनल ब्यूरो के 20 झिन माईलोगिन के संगे संग 30 माओवादी मन ह केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के उप पुलिस महानिरीक्षक बीएस नेगी अउ जिला के पुलिस अधीक्षक जितेंद्र कुमार यादव के आगू समाज के मुख्यधारा म शामिल होए के फैसला लीन। एमा एसीएम, डीएकेएमएस अउ केएएमएस के संगे संग जनताना सरकार के अध्यक्ष शामिल हे। ए माओवादी मन ऊपर 85 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। उहें, सुकमा जिला म 76 लाख रुपया के इनामी 21 झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। ए माओवादी मन ह बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी अउ जिला के पुलिस अधीक्षक किरण चौहान, सीआरपीएफ के डीआईजी आनंद सिंह राजपुरोहित के आगू आत्मसमर्पण करिन। ए दौरान माओवादी मन ह AK-47, SLR, barrel grenade launcher के संगे संग आने ऑटोमेटिक हथियार घलो सौंपिन। छत्तीसगढ़ रियल एस्टेट विनियामक प्राधिकरण, रेरा ह राज्य म रियल एस्टेट क्षेत्र म गुणवत्ता अउ वित्तीय अनुशासन के प्रभावी क्रियान्वयन के दिशा म पहल करत 14 ठिन बैंक मन ल आखिरी पैनल म शामिल करे हे। एखर पहिली पाछू साल अप्रैल महीना म 17 ठिन बैंक मन ल अस्थायी पैनल म शामिल करे गे रिहिस। रेरा के अध्यक्ष संजय शुक्ला ह बतइन कि रेरा के तहत पंजीकृत परियोजना मन म वित्तीय अनुशासन अउ पारदर्शिता बना के रखना पहिली प्राथमिकता हवय। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह काली बस्तर के कुम्हड़ाकोट म बने जनजातीय गौरव वाटिका के लोकार्पण करिन। करीबन 3 करोड़ रुपया ले बने ए वाटिका म पर्यावरण ल बने ढंग ले राखे बर सुघ्घर प्रयास करे गे हे। ए मौका म उप मुख्यमंत्री ह वाटिका म लोगन मन बर बनाए गे 1700 मीटर लंबा वॉकिंग ट्रेल, योगा शेड, योगा जोन अउ ओपन जिम के प्रशंसा करिन। ए मौका म वन मंत्री केदार कश्यप अउ विधायक किरण सिंह देव घलो आए रिहिन। राज्य म सुशासन, सुघ्घर प्रशासन अउ क्षमता आधारित कार्य संस्कृति ल बढ़िया करे के दिशा म बड़का पहल करत सामान्य प्रशासन विभाग ह आईजीओटी कर्मयोगी प्रशिक्षण कार्यक्रम चालू करे के फैसला ले हे। कार्यक्रम के शुरुआत संभाग अउ जिला स्तर म 9 फरवरी के रायपुर ले शुरू होही। त उहें, बस्तर म 12, बिलासपुर म 18, दुर्ग म 24 अउ सरगुजा संभाग म 26 फरवरी के प्रशिक्षण कार्यक्रम राखे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज जगदलपुर म संभाग स्तरीय बस्तर पंडुम महोत्सव के करिन शुभारंभ। किहिन कि केंद्र सरकार के माओवादी के खिलाफ कार्रवाई ले बस्तर म भय, असुरक्षा अउ अविश्वास के वातावरण खत्म होवत हे। केंद्रीय गृहमंत्री अमित शाह ह छत्तीसगढ़ के दौरा म आज पहुंचिन रायपुर। प्रवास के दौरान राज्य म आंतरिक सुरक्षा के बैठका के संगे संग कतकोन कार्यक्रम म भाग लिहीं। अउ बीजापुर अउ सुकमा जिला म आज 51 झिन माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।